नाज़रीन, हैदराबाद जे इलाइक़े लतीफ़ाबाद में ट्रांसफार्मर धमाके में फोत थी वियलनि जे वारसनि खे मुआवज़े ऐं नौकरी ॾियण जो फ़ैसिलो कयो वियो आहे। इन हवाले सां वधीक अपडेट करण जे लाइ असां सां टेलीफोन लाइन ते मौजूद आहिनि सलीम मलाह। जी सलीम, छा तफ़सीलात आहिनि? जी, लगभग 10 ॾींहनि खां पोइ हेस्को चीफ खे यादगिरी अची वई त लतीफ़ाबाद नंबर 8 में ट्रांसफार्मर जो जेको सान्हो थियो आहे, हुन में 10 ॼणा फोत थिया आहिनि ऐं लगभग 8 जेके माण्हू आहिनि ज़ख़्मी थिया आहिनि। हेस्को चीफ रेहान अमीन जेको आहे 10 ॾींहनि खां पोइ सान्हा ट्रांसफार्मर में जेके फोत थिया आहिनि उनजे वारसनि सां मुलाक़ात कई आहे। हेस्को चीफ उन्हनि वारसनि वटि हली वञण जे बजाए उन्हनि खे पंहिंजे ऑफिस में घुराए उन्हनि सां मुलाक़ात कई आहे। मुतासिरीन मुतालबो कयो आहे त 7.5 लख रुपए मुआवज़े जे बजाए असांखे 40 लख फी जेको माण्हू फोत थियो आहे उन हिसाब सां ॾिना वञनि। इन खां अलावा जेके फोत थिया आहिनि उन्हनि जे वारसनि खे घटि में घटि हिकु नौकरी ॾिनी वञे। हेस्को चीफ उन्हनि खे यकीन दहानी कराई आहे त उहो हायर अथॉरिटी सां इन मामले ते ॻाल्हाईंदो त जीअं जेको आहे उन्हनि खे नौकरी ऐं जेको मुआवज़ो आहे उहो वधाए ॾिनो वञे। जी सलीम, महिरबानी।